Unique Fits. Unique Fits. हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे फोन नहीं के करत तीखी सबाते बारत मनवा हमारा घबरावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। दिलो नहीं बुझेला पता नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो हमसे करत रहे प्यार हो दिलो नहीं बुझेला पता नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो कवना गलती के देता साजा याद पर सतावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। राहु राजा धानी बढ़ल परेशानी करी कुछो बुझा तो न बा करी कुछो बुझा तो न बा राहु राजा धानी बढ़ल परेशानी करी कुछो बुझा तो न बा धीरज दीवाना अनिल सुनील के फोनऊ नया पा उठावे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे फोन नहीं के करत तीखी सबाते बारत मनवा हमारा घबरावेले हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। Recording by Happy Digital Recording Studio Chanpatia।